गीत, संगीत और कला से आप प्रेम करते हैं श्रीमान? कलाकार नए हों या पुराने श्रीमान, आज ही आ जाइए Levina digital audio video studio, SK music. हमारे यूट्यूब चैनल को लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करना ना भूलें। Levina digital audio video studio, SK music. Ram बसे हे अउ लौकी में लक्ष्मण भाई हो, रखिया ल रोगहा रावण पोटारे अउ भाजी में सीता माई हो। रमकलिया में राम बसे हे अउ लौकी में लक्ष्मण भाई हो, अउ रखिया ल रोगहा रावण पोटारे अउ भाजी में सीता माई। जय श्री राम। आप तुम्हर गांव में आए हैं भक्तजनों, हमर मुंह से जो भी प्रवचन निकली ओला सुनो, अउ एक आध 2 रुपया रखे रहो चढ़ोतरी बर। तो हम अपना कथा स्टार्ट करत हन। भक्तजनों, राम सीता लक्ष्मण वनवास को जाते हैं। जाते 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 इतना घनघोर जंगल में दोनों तीनों आदमी खुसर गए। इतना खुसरिन कि मोकैया कांटा में सीता माई के गोड़ में फसरांग ले कांटा गड़ गई। हम वो समय काला बताबो, वो समय हम उनकर मुंह पेट में बेंदरा रहेन, बेंदरा रहेन। हम देखेन, हमर नाक से आंसू निकल गई। लेकिन भक्तजनों, कांटा गड़ गए, हमर सीता दाई हो कहार कहार के रोवत हे, हे दाई, हे राम, हे राम। राम भगवान हा दौड़त आइस, का होगे सीते? ऐसे कहे लगी, मैं रेंगत रहेंव, कोकई कांटा हमर गोड़ में गड़ गई। हमर राम भगवान हा आदेश देथे, ए लक्ष्मण, हाँ भैया, का बात हे? आदेश जारी करो कथे। अरे, तोर भौजी के गोड़ में मोकई कांटा गड़ गए, ओला का करे ल पड़ही? त राम भगवान कथे, कांचो ल खोज के ला, लोचनी ओ कांटा ल हेरे बा कथे। ऐसे कहे भक्तजनों, अब हमर कथा ल इही करा ब्रेक देथन अउ शांत कुन बैठबो। अभी बासी खाए के बाद आपके बीच आथन। जय श्री राम। पेट को कितनी खा दूं, बता दे तुम ऐसे। ए, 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 लड़का। हाँ महाराज। अरे, अरे, हाँ, हाँ। अरे। हाँ महाराज। आ बेटा बटुकनाथ। आय, आय। अभी काल तो बाबा जी कर बैठे उठे करो रे। जिंदगी भयंकर नरक समान हो गई। काबर? गाड़ी ला देख ना, रात दिन बिगड़ई, रात दिन बिगड़ई। काबर में तोला बलात हों रे? हाँ? बलात हों, जानत हस? हाँ। अरे हम हस्त रेखा देखथन बेटा। हस्त रेखा देखथो? अरे, हाँ। अभी वर्तमान ला छोड़, तोर आगे का होई तेला हम बता देबो। वो तो हमन मिट्ठू ह चारा चरे ल गे हे ते करे। आय? मिट्ठू चारा चरे ल गे हे ते करे। मिट्ठू भी रखे हो? का जी, वो तो कार्ड निकाल के, पत्ता निकाल के तोर पूरा जिंदगी के बारे में बता दिही बेटा। मेरा कहाँ महाराज नहीं दिखे? ओला धर के ले गए हे ना। हैं? धर के ले गए हे। मिट्ठू ह? का जी? हाँ, वो तो कोई कहीं गलत चीज हो गए, हाँ, हाँ। कोई घटना घट गए, तब मिट्ठू भुसड़ू में ही पिंजरा में खुसर जाथे। ऐसा? अउ अपन जिंदगी ल बचा डारथे बाबू। सुन ना महाराज, और हाथ के रेखा ला देखते तो इधर लगा। रहा ले ले। बने बैठ। हाँ, ए ले महाराज। लेकिन एक ठन नियम हे बेटा। हाँ, हाँ। फोकट में नहीं देखों मैं, है ना? हाँ? 551 रुपया लगथे। ओकर टेंशन मत ले महाराज। हाँ। ये तो रात दिन में खर्चा करत गाड़ी बा। एक कन 500 रुपया दे दूं, तेम का हो जही, लेते देखो। ये तो रेखा बहुत दूरिया कर कर रेखा में जावत हे। कैसे हो गए महाराज? ते हा, तोर कर मोटरसाइकिल हे, हाँ, हे नहीं? हवे महाराज। हे ना, हे ना? हाँ, हाँ, हाँ। मैं कुछ झूठ बोलत हों का? नहीं, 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 सच सही बोलत हों नहीं? हाँ, हाँ। देख भाई, हाँ, हाँ, हाँ। ये कभू ते एक्सीडेंट होय रहे का रे? हाँ, वो साल होय रहे महाराज। हाँ। हाँ। देख, हाँ। हम कोई गलत बोलत हन? नहीं, नहीं, नहीं। तोर में जो घटे हे वो बात ला बोलत हन। आओ देखो महाराज, आओ देखो। ये बता, हैं? तुम्हर यहाँ भैंसी हवे ना? हाँ, चार ठन हे महाराज। अउ बोर घलो खोदवा हो? हाँ, खेत धान खोदवा हो। ये दे, हम कोई नहीं, नहीं। अलग से बोलत हन नहीं, नहीं महाराज, आप तो ज्ञानी हो। ज्ञान, अब देख, मैं पूरा डिटेल में तोर बतात हूँ बेटा। हाँ, हाँ। ए हाँ, ओकर बोर खोरे हे। हाँ। उहाँ वो भैंसा हा, उही में झपाक भी मरे हे। तार में एक बार झपाक एक ठो भैंसा मर गे महाराज। ये रे, हम कुछ चीज ला नहीं बोला रे बाबू। ते काकरो सन, हैं? ते काकरो सन, वो वाला करत रहे का? का वाला? टूरा नहीं जाने वाला। मोर दिमाग खराब मत कर। ये का है टूरा नहीं जाने वाला? नहीं जाने तेला नहीं जाने कहा था जी। है का महाराज? अरे हो सकथे, तोर शादी नहीं होय, तोर उम्र करकरात हे बेटा। एकर से बच के रबे। ओ, एक बेखाना ऐसने हो रहिस हे। अउ तोर माँ हा हॉस्पिटल में हे का? रिहिस महाराज। ओकर बना अउ इतना, हाँ। अउ ओला खून के भी कमी हे। भारी कमी हे महाराज। ले दे के तो अब खून ह मिलिस हे। अभी जिंदा हो। जिंदा होइस हे। ये हम सब जानथन बेटा। ये हरे हमला कौन सा साधु कथे मालूम, जानथस? कौन से साधु महाराज? जानने वाले साधु। का वाले साधु? जानने वाले जी। जानने वाले। ले बेटा, ओला रख दे। हाँ, काला? 501 रुपया ले यार। अच्छा। ले महाराज, चुप्पे धरो, कोई मत देखे। एटीएम कार्ड ला दे दे रहा ना। ले रखे रहा। ठीक है। काली दुहू लेकिन ओला। हैं? हाँ। काला? निकाल के। हाँ, हाँ, खोल ला रे। ना, भाई, एटीएम कार्ड लगा। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। हाँ। पैसा हावे कि नहीं है बे? फिर मोला फेर लग चालू करवा डाला। महाराज। ठीक, ठीक, ठीक। ठीक, ऐसने आए जाए करो। हाँ। अउ पाटा डहले लाए करो। काला? नहीं, खून कम है तो लाल के वाले का। अच्छा। ठीक, ठीक, ठीक। हाँ। अब कुछ कही नहीं दे महाराज। अच्छा, अच्छा, अच्छा रे। तोर घर में हाँ। एक काम करबे ते। हाँ, हाँ। मैं कुछ जड़ी बूटी देत हूँ, यंत्र देत हूँ। हाँ, हाँ। एला तुहर माई खोलही ना, हाँ, हाँ। एकर जो मुहाटी है, हाँ। ओमे ते लगा देबे, हाँ। है नी? हाँ। सब चीज तकलीफ दूर हो जाए। पूरा चीज दूर हो जाए। हाँ। दे दे, दे महाराज, दे दे, दे दे, दे दे। ये का है महाराज? ये बेसरम के है, ये लिक्विड। हैं? हाँ, बेसरम के लिक्विड है। एला लगाना है, खाना है? ओला एमे सूंघबे, हाँ। अउ आधा लगाबे। अच्छा, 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 अच्छा। अरे लगा देवा तो, खाए दे तो भाजी पाला समझ लाल कपड़ा में बांधना है। हैं? हाँ। मिंझरा पीला भी डाल देबे। अच्छा। हैं? चिटकबरी भी चलही। काहे भाई बट्टा होथे तो लाल पीला भी निकल जाथे। ले। ले, ठीक महाराज। आप करबे तो, घोलन के परबे। ले महाराज। तो चूड़ी अमर रहे। चूड़ी? एक चूड़ी पहन के महाराज। चूड़ा है अमर रहे। वो हो जाते हैं। हाँ, जी भा। हाँ, जी भा। कोई बात नहीं हो महाराज। जाते, बिना मैं तुरंत जाके लगा हाँ, हाँ, हाँ। ठीक है? ठीक, ठीक, ठीक। ठीक महाराज? हाँ, हाँ। जात महाराज। हाँ, okay, you are going. Going to house. धन्यवाद। साले बहुत दिन में बाद मिले हे। लक्ष्मी अउ गांधी जी ल देखे ल मिले हे। राम बिराजे लौकी में लक्ष्मण भाई हो, राम रखिया साले रावण सारे, अउ भाजी में सीता माई हो। पाँव परत हँव कथँव गा। ते हाथ जोड़त हस कि पाँव परे हे? हाथ जोड़ के पाँव परत हँव कहा तो महाराज। खुश रहो, आनंद रहो, जहाँ भी रहो, बर्बाद रहो। महाराज, सुने ना, बड़ा अच्छा हाथ देखथो तुमन ह। अब हाथ तो हम देखथन जी। सुदर्शन ला बढ़िया बढ़िया बताए रहे। अरे, वो लड़का जो आ रही हाँ, है। हाँ, हाँ। ठीक, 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 ठीक। महाराज जी, मोरो ला हाथ ला देख देते हो। नहीं, हाथ ला। हाँ। लेकिन का है, चढ़ोतरी भी बता दे। जरूर, जरूर, हम बताए से 551 रुपये लेथों। हाँ, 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 वो हाँ, सब ला बता दे। कैसे रे? काय महाराज? तोर रेखा तो हिंद महासागर में जाके बूड़त हे। नहीं, नहीं, अच्छे से बताओ ना महाराज। तो कहीं अभी मैं गिनहा बता दूँ? नहीं, नहीं, बढ़िया बताओ, सुदर्शन अच्छा बता रहे हो। तब उहन जाके पूछ ले। नहीं, आप ही बता रहे हो। मोर साधु संत के बाद में ते बीच में तक तक काट था। नहीं, नहीं, नहीं काटा था, नहीं काटा था। मैं इसने शराब नहीं, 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 महाराज, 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 महाराज। तीसरा नेत्र मोर मत खुले, कहीं मैं महाराज, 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 महाराज। ए, माखुर खाथस का? हाँ। कैसे जानता रे महाराज? ये मैं देखा तो ते कहीं, कहीं अंधरा हूँ जी मैं। अरे, हस्तरेखा में पूरा लिखा है ना। चश्मा लगा 3 साल होत हे। हाँ, 3 साल हो गए। है नहीं? है नहीं? हाँ। ते पहले एकदम हीरो टाइप के रहे यार। अरे, कैसे आप ला मालूम महाराज? का है ना, तोर डहन ले कोई बिगड़े हे। हे जी, अउ ओकर डहन ले एक झन लड़की भी हे। हवे नहीं? कैसे जाने महाराज? ये कैसे देखत हूँ, कैसे जानत के बार बार मोर हाथ में लिखा है। हे जी। अच्छा, अच्छा, अच्छा। ये पूरा लिखा है। हाँ। एकदम बड़े बड़े में दिखत है हमला। हाँ, हाँ, हाँ। वो तो चश्मा फेल है। हाँ। हाँ, हाँ, लड़की जवान हो गए है। हाँ, हो तो गए महाराज। हो गए। ब्याह करे लायक हो गए। वो है, बहुत कारू नारू है, होने वाला है। कैसे बोलत हस महाराज? तार साले लम्बे नहीं बोल। नहीं, नहीं, बैठो, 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 बैठो। हाँ। वो का है, लड़की 22 साल पार होत है। हाँ, होत है। होत है ना? हाँ। मैं अच्छा नहीं लगे बताहूँ तो हूँ। नहीं, नहीं, बताओ ना, बताओ ना। वो है, काकरो सन है, तैसे लगथे मोला। कैसे बात करते महाराज? ए, मुँह से जी। अरे, तो कौन लड़का कौन है? तो जात वात ला बताते। निषाद ना, निषाद लगत है। केवट टूरा? हाँ, हाँ, केवट हरे, केवट। अच्छा, केवट टूरा हरे? हाँ, हाँ। अरे। ये पूरा देखत भागने वाला है। भगाए नहीं है तो लेकिन बाद में भगाही। बाद में भगाही? ताजी। ते काबर मोला मारा रे? ये मोर हाथ में नहीं लिखा रहिस, चल मारही कहिके। अरे, तेला कैसे जान डारे ते? जान डारे, मोर हाथ में नहीं लिखा है। मोर बेटी भागही, तेला जानथस का बे? हैं? तेला जानथस, अउ तेला मार परी ते हाथ में नहीं लिखा है। हैं? काती करा पंडित बने। हैं? ये नहीं लिखा है। अरे, अरे, मैं जा ये नहीं लिखा है रे, साला।